जय जोहार, जय संगवारी हो। आप मन ला अइसे कलाकार मन से मिलवाए बर जात हन, जेन हर छत्तीसगढ़ के एक कोरा मा, माई के देवाला मा अउ जस जगराता ला अपन सेवा के रूप मा बिखेरथे। संगवारी हो, आप मन ह हमर कलाकार राधेलाल पटेल जी से, जी हाँ। अशोक भाई, मंगतू पटेल। मंगतू पटेल। त भैया, आप मन ह कौन से संस्था चलाथव, का नाम से चलाथव, आप मन ह अपन संस्था के बारे म बतातेव। हाँ भैया, तो अपन तो कार्यक्रम जेन चलत हमर संस्था, तेन तो पुरखा के सुरता सोहागपुर, कर्मा नृत्य डंडा, अइसे सब हमर यहाँ के नाम है विधा के। हाँ। और ये सब ले करके पुराना पूर्वज मन के धरोहर चीज रहिस हे। धरोहर चीज ला चलात हव, मतलब चलात हन, डंडा मतलब हे, बिल्कुल। कर्मा हे, हाँ, जी हाँ सर। गौरा हे, हाँ। गौरी हे, देवाली हे, सब चीज ला तुमन चलात हव, है नी? हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला पूरा कार्यक्रम के रूप में प्रस्तुत करत हव। हाँ। तो अशोक भाई, भैया मन से कुछ दो शब्द। तो मंगतू भैया, हाँ। तो आप मन के गांव ह कौन से जिला में पड़थे? ये कवर्धा जिला है। अच्छा, कवर्धा जिला में है ना? हाँ। तो आप मन के बारे में बढ़िया सुने रहेन, हाँ। ते एक ठन बढ़िया जस गीत सुना देते हो। हाँ। अशोक भाई, जैसे कि कोई भी कार्यक्रम करना रहिथे, है नी, हाँ। या चालू करथन, हाँ। त सबले शुरू अपन इष्ट देव ला मनाथन। हाँ। त जस गीत म भी अपन इष्ट देव ला ही मनाए जाथे, है नी? बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, हमला जेन कार्यक्रम शुरुआत करथव, हाँ। वही गीत ला हमला जस के माध्यम से सुनाओ। जी। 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 या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोलो आदि शक्ति जगत जननी मैया की जय। बोलो ग्राम के मोर देवी देवता की जय। इतना के बेरिया कबुना देव ला सुमिरन लेहव, कबुना देव के नाम हो माँ, लेहव कबुना देव के नाम हो माँ। इतना के बेरिया कबुना देव ला सुमिरन लेहव, मैं कबुना तोरा नाम हो माँ। मैया लेहव मैं कबुना तोरा नाम हो माँ। माँ तो इतना के बेरिया कबुना देव ला सुमिरन लेहव, कबुना तोरा नाम हो माँ, लेहव कबुना तोरा नाम हो माँ। अरे इतना के बेरिया कबुना देव ला सुमिरन लेहव, मैं कबुना तोरा नाम हो माँ। मैया लेहव मैं कबुना तोरा नाम। ये दुर्गा ले हावों कहुना तोरा नाम हो माँ, ले हावों कहुना तोरा नाम हो। ए दुर्गा ले हाँ मैं कहुना तोरा नाम हो माँ, मैया ले हाँ मैं कहुना तोरा नाम हो माँ। माँ के माता पिता गुरु आपन सुमेरो, ले हावों भवानी हो तोरा नाम हो माँ, ले हावों भवानी तोरा नाम हो माँ। आय रे माता पिता गुरु आपन सुमेरो, ले हाँ मैं भवानी तोरा नाम हो माँ, मैया ले हाँ मैं भवानी तोरा नाम हो। ये दुर्गा ले हावों भवानी हो तोरा नाम हो माँ, ले हावों भवानी तोरा नाम हो माँ। ए दुर्गा ले हाँ मैं भवानी तोरा नाम हो माँ, मैया ले हाँ मैं भवानी तोरा नाम हो माँ। अइसे ढंग के गाथन भैया। बहुत बढ़िया भैया, बहुत अच्छा लगिस। भैया, मैं ये कहूँ हाँ। कि जैसे कि अभी आप मन जस एक टीम बनाए हो, हाँ, है नहीं? हाँ। त जैसे कि टीम में मतलब कतेक सदस्य हो? अब टीम में तो 8 से 10 सदस्य लगथे भैया। हाँ। हाँ। एक दू झन के नो हे यार। जतके आदमी रथे, ओतका अच्छा रथे। चार झन गाथे, चार झन होथे, ठीक लगथे। अइसे सब हे। हाँ। हाँ। तो आप मन ला फिर आसपास के गांव में भी जात हो जस गीत गायन करे बर? हाँ, जाथन भैया, बलाथे। नवरात्रि वगैरह में? हाँ, जाथन। अउ इसे अदर दिन में? जाथन, बलाथे तो। तो जावत हो आप मन। बढ़िया। जैसे कि अशोक भाई का हे, जैसे कि दूसरा गांव के मन ह, अब हमर छत्तीसगढ़ में परंपरा नहीं चलथे का कि नरियर दव, ओकर बाद पार्टी ला बुलाओ, ऐसे टाइप के, हाँ, हाँ। वैसने टाइप के अपन जाथा, है नहीं? हाँ, हाँ। त हमला एकाध ठो बढ़िया से अउ जस गीत सुनाते माता रानी के। हाँ। प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे। तो प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे। हाँ, तो प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे। हाँ, तो प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे। ये हो मोरे माता निरंजन प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे। ये हो मोरे माता निरंजन प्रथम भरे मोरे माता निरंजन प्रथम भरे। हाँ, तो प्रथम भरे माता निरंजन पुन भरे सरस्वती। प्रथम भरे माता निरंजन पुन भरे सरस्वती शारदा सिंह वाहनी शीतल सोमला दुर्गा ला भरे। बिमलेश्वर विमला लबार, डोंगरगढ़ के चंडी लबार, गंडई के गंगाई, भरेंव समलपुर समलाई, भरेंव रतनपुर महामाई। कौरव देश के समकछा देवी लबारे, भरे गाय भरी गाय, हो मोरे बाल सुंदर भरी गाय भरी गाय, मोरे बाल सुंदर भरी गाय भरी गाय। हाँ, तो प्रथम भरेंव माता निरंजन, पुन भरेंव सरस्वती। प्रथम भरेंव माता निरंजन, पुन भरेंव सरस्वती, शारदा सिंहवाहिनी, शीतल सोम सुमला दुर्गा लबारे, विमलेश्वर विमला लबारे, डोंगरगढ़ के चंडी लबारे, गंडई के गंगाई लबारे, कमलपुर कमलाई लबारे, रतनपुर महामाई। कौरव देश कमकछा देवी लबारे, भरी गाय भरे गाय हो, मोरे बाल सुंदरी भरे गाय भरे गाय, मोरे बाल सुंदरी भरे गाय भरे गाय हो, मोरे बाल सुंदरी भरे गाय भरे गाय, मोरे बाल सुंदरी भरे गाय भरी गाय हो, मोरे बाल सुंदरी भरे गाय भरे गाय, मोरे बाल सुंदरी भरे गाय भरे गाय। हाँ, तो भरी गाय भरी गाय हो, मोरे बाल सुंदर भरी गाय भरी गाय, मोरे बाल सुंदर भरी गाय भरी गाय। हाँ, तो भरे गाय भरे गाय हो, मोरे बाल सुंदर भरे गाय भरे गाय, मोरे बाल सुंदर भरे गाय भरे गाय। ऐसे तो है भैया। बढ़िया लगिस भैया। बहुत बढ़िया लगिस, बहुत आनंद आइस। बहुत दिन बाद आज बढ़िया सुंदर जस गीत गाना सुने मिलिस। तो मंगतू भैया, आप मन ह ये स्कूली टाइम से रहे हो ये जस गीत के लाइन में कि कब से आप मन के का है? हम बचपन से रहे। अच्छा, बचपना से गायन में सब? हाँ, ऐसे सियान मन जैसे गात रहिन ना, अच्छा। तो संग में जा जाके, जा जाके इसने सीखत गए। हाँ, बढ़िया। स्कूल में टीवी के रहिथे ना स्कूल नहीं, टाइम? वो में नहीं है। अच्छा। सीधा सियाने मन के पहरों में। बस ये चले। अब भैया आप मन एक परिचय दव, आप मन के भी बढ़िया आनंद लगिस, आप बजाए गाए, आप मन के परिचय बताहू। हमार प्रहलाद पटेल। अच्छा। ग्राम सुहागपुर। जी। रविंद्र धाम। भैया आप मन के? गोपाल निर्मलकर। जी। ग्राम सुहागपुर, कबीरधाम जिला है। भैया तबला वादक आप मन के? मोर नाम दुर्गा राम पटेल है। महूँ ग्राम सुहागपुर में रहिथौं, जिला कबीरधाम। अउ इकरे सियान मन संग में संग देबर हल्का फुल्का कभी कभी। बढ़िया। साथ में देथौं। बढ़िया भैया, आप मन के नाम? मोर नाम कपिल पटेल, ये ग्राम सुहागपुर से, जिला कबीरधाम। बस सियान मन के संग में से लगे रहता है। बढ़िया, बढ़िया, बहुत अच्छा लगिस आप मन के। अशोक भाई, मैं भैया मन से कहत हौं कि जैसे कि अभी आप मन ह जस गीत सुनाया। हाँ भैया। जस गीत के भी अनेकों नाम रहिथे। हाँ। है नहीं? रहिथे। जैसे कि पचरा गीत हे, अउ ये भारनी कहिथे ओला। अब पुराना सियान मन कहिथे भैया, अब तो एक से गीत निकलथे उड़िया रिदम मा, है नहीं? अभी आए भैया, भारनी कहे हो आप मन, पचरा कहते नहीं, हाँ, ये अभी गान दे रहे है नहीं? हाँ, हाँ। अब हम लइका मन अभी शुरुआत में गायन देन जस से वो। ऐसे, हाँ। हाँ। तो हमन ला एकाक ठो ना पचरा गीत अउ सुना देतेव कहत रहे हम। जी हाँ भैया, ठीक है। बोलो आदि शक्ति जगत जननी मैया की जय। चांदी के दरस ला नइ पाए भुवन पर चांदी के दरस ला, नइ पाए भुवन। मन पर चंडी के दरस ला। तो चंडी के दरस ला नहीं पाए, भुवन पर चंडी के दरस ला। नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। तो चंडी के दरस ला हो, नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। आय तो चंडी के दरस ला, नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। ये हो नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। ये हो नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। नहीं पाए भुवन पर चंडी के दरस ला। हाँ, तो चंडी दरस नहीं पाए भुवन पर, फिर बैरी घर धाए। चंडी दरस नहीं पाए भुवन पर, फिर बैरी घर धाए। कर घमसान मर चौहट्टा, रक्त बेर पल पाए। तोला निंदा बैरी, हाँ, अब आगे हो देवता, तोला निंदा बैरी, हाँ। अब आगे हो देवता, तोला निंदा बैरी, हाँ। तो चंडी दरस नहीं पाए भुवन पर, फिर बैरी घर धायो। चंडी दरस नहीं पाए भुवन पर, फिर बैरी घर धायो। कर घमसान मर चौहट्टा, रक्त बेर पल पायो। पटक पसारे मार पलटन को, दो दूसरों को जाए। होम धूप के भेंट करैया, सब तो माराए। अगुवान चंडी आबा तो माराए। अगुवान चंडी आबा तो माराए। हाँ, तो सब तुम्हारैया हो, अगुवानी हो चंडी सब तुम्हारैया। अगुवानी हो चंडी सब तुम्हारैया। हाँ, तो सब तुम्हारैया हो, अगुवानी हो चंडी सब तुम्हारैया। अगुवानी हो चंडी सब तुम्हारैया। ऐसे तो आ भैया। माता रानी के, हाँ, मन गदगद हो गिस। हाँ। अउ अशोक भाई, हमन अपन ए पहुना मन से एक ठी अउ बात पूछत हन, जैसे कि आप मन ह कतेक समय से मतलब गात बजात हव? अब हमन तो भैया अब 10, 12, 15 साल के मतलब गाय बजाय में जुड़ गेन, लइका लइका रहेन तब जुड़ गेन, सियान मन सन ओकर पाछू में लगे रहन। अइसने तो आय सब देख देख के, सुन सुन के। एक आध झन कोखरो पीछे मतलब रहिथे गुरु। हाँ, रहिथे। अब रहिथे हमर, अब मोर परिवार में अपने घर के बात बतात हँव, मोर दादा, मोर भैया, अउ ये सब मोर लइका घला सब पूरा कला में जुड़े हे। कला से जुड़े हुए हे, है नहीं? हाँ। अइसे हमर हवय। बहुत बढ़िया भैया। अब उही मन ओकरे कृपा में सब अतका पन गात बजात हन। जैसे कि भैया एक ठी अउ बात पूछना चाहत हन आप मन से। हाँ। जैसे कोनो मेर कार्यक्रम गए हो, हाँ, है ना? हाँ। अब तुम्हर दोनों झन के जोड़ी हमला दिखत हे, हाँ, है नहीं? हाँ। जैसे कि एक झन नहीं गिस, हाँ, त एक झन ला मतलब मेंटेनेंस करे लगथे कि ओखर बिना नहीं जाओ? नहीं, चला लेथन, अउ लइका मन जाथे, हाँ, संगवारी तेखर मन सने करके चला लेथन ना, फिर जोड़ी है, जोड़ी हाँ, जोड़ी होथे। ऐसे सब ओखर मजा अलग रहिथे, हाँ, अलग रहिथे, जोड़ी के मजा है। सही बात भैया, हाँ। बहुत बढ़िया। तो आप मन ला ऐसे बड़े मंच में भी ऐसे कुछ बुलावा आत होही कार्यक्रम बर? वैसे तो अपन पुरखा के सुरता अउ कार्यक्रम जेन डंडा कर्म है, ओमा गे हन घलोक भैया, आपके कृपा से ऐसे रायपुर, दुर्ग, भिलाई ऐसे मंच में गे हन गे बर। अच्छा। हो, ऐसे तुम्हारे कृपा से पहुंच गए हन। ज्यादा तो नहीं गए हन भाई, अपन अपने आसपास में। हाँ। मतलब भैया, जैसे कि आप मन फर्स्ट प्रोग्राम कहाँ करे रहे हो? जननी मैया की जय। जग जननी वो माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी वो माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी वो माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी वो माता आठो रंगा करे तै सिंगार। तोरे रूपे बरनी न जाए, भारी शोभा पाए वो जग जननी वो माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी वो माता आठो रंगा करे तै सिंगार। हाय तो तोरे रूप बरन न जाए, शोभा पायो भारे ओ, आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। तो अंगरी के बिछिया रुम झुम बाजे, पाँव में बाजे पैजनिया। अंगरी के बिछिया रुम झुम बाजे, पाँव में बाजे पैजनिया। अंगरी के बिछिया रुम झुम बाजे, पाँव में बाजे पैजनिया। अंगरी के बिछिया रुम झुम बाजे, पाँव में बाजे पैजनिया। तो पाँव में बाजे पैजनिया हो माता, पाँव में बाजे पैजनिया। अंगरी के बिछिया रुन झुन बाजे, पाँव में बाजे पैजनिया। आया हो पाँव में बाजे पैजनिया हो माता, पाँव में बाजे पैजनिया। अंगरी के बिछिया रुम झुम बाजे, पाँव में बाजे पैजनिया। जब कमर मा करधनिया सोहे, झालर लगे झनकनिया, ओ जग जननी माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। तो कमर मा करधनिया सोहे, चौवन लगे झलकैया, जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। जग जननी ओ माता आठो रंगा करे तै सिंगार। ऐसे तो है भैया। बड़ा सुघर लगिस, बहुत दिन बाद बढ़िया सुने ल मिलिस। अच्छा अच्छा जस गीत। हाँ, बड़ा आनंद आ गया अज्जू भाई। हाँ अशोक भाई, का है बताओ, ये मन हा हमर छत्तीसगढ़ के धरोहर गीत है। अब तो ओड़िया रिदम ला, डिस्को रिदम ला सब चलाए ला लिंगा, है नहीं? यही हमर छत्तीसगढ़ के ठेठ मतलब जस गीत हरे, है नहीं? बहुत आनंद आ गया, जस गीत सुना, बहुत आनंद आ गया। तो अशोक भाई, इमन ला एक ही बात पूछना रहिस हमन ला कि जैसे कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन हा एकदम गरीब रहिथे भैया, हाँ। है नहीं? जी हाँ। जेन हर कभी तबीयत खराब हो जाथे तो जैसे कि अपन पेटी है, तबला ला गहना धर के या बेच के अपन इलाज ला करथे, हाँ भाई। है नहीं? हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ सरकार है, हमर कलाकार मन के प्रति कोई ध्यान नहीं देत हे। नहीं भैया। है नहीं? हाँ। तो सरकार ला आप मन का कहना चाहत हव? का कबो भैया, अब देखत हन का, आज कुछ होही, काली होही, ऐसे कलाकार मन के पीछे, लेकिन अभी कुछ नहीं दिखत हे। लेकिन कलाकार मन के पीछे सरकार ला कुछ कदम उठाना चाहिए। उठाना चाहिए भैया, बिल्कुल उठाना चाहिए। हाँ।